एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मुकेश चकिया मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग। नाम बानी साहा कमी बाटे भा, नाम बानी साहा कमी बाटे भा। ताजा ताजा महल बाट टूटल नइखे सील बा, और लेला हो सामान होई 100 रुपया किलो बा, और लेला हो सामान होई 100 रुपया किलो बा। नाम हो निशा कमी बाटे भा, नाम बानी साहा कमी बाटे भा। ताजा ताजा महल बर टूटल नइखे सील बा, और लेला हो सामान होई 100 रुपया किलो बा, और लेला हो सामान होई 100 रुपया किलो बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मुकेश चकिया मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। लेवेला सब सामान अबे बड़ी दूर से, नइखे हिसाबास तो हम पूछला कौन बूढ़ से। सुन ना, लेवेला सामान सब आवे बड़ी दूर से, नइखे हिसाबास तो हम पूछला कौन बूढ़ से। चोली में के चिट्ठी फाड़ के दे हबे पर मिलो बा, और लेलो हो सामान होई 100 रुपया किलो बा, और लेलो हो सामान होई 100 रुपया किलो बा। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मुकेश चकिया मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। तुम पर काश नीतीश रहो न पीछा हो, लेवे के बाली हो जब तुहारो इच्छा हो, सुन ना। तुम पर काश नीतीश रहो न पीछा हो, लेवे के होइली हो जब तुहारो इच्छा हो। रोशन जी से पूछलो यहाँ तुहरे खातिर मिलो बा, और लेलो हो सामान होई 100 रुपया किलो बा, और लेलो हो सामान होई 100 रुपया किलो बा।